Presented by KPS Recording Studio, Resna Bazaar. हे गे माँ, हमार स्वार्थी के कथी ले परेशान करे छी? हम इतने टा कहबो गे मैया सुन ले नगे गे सुन ले नगे गे स्वार्थी खाती बेच देबो सुरमा के हम खेत गे हमरा चंदा का पीटो भी तो सब पर करबो केस गे स्वार्थी खाती बेच देबो सुरमा के हम खेत गे हमरा चंदा का पीटो भी तो सब पर करबो केस गे तोरे से कहीं छियो हे गे मैयो गे स्वार्थी खाती बेच देबो सुरमा के हम खेत गे हमरा चंदा का पीटो भी तो सब पर करबो केस गे पीटो भी तो सब पर करबो केस गे Recording by Suman Sargam HD. एक काटा तू डांट लली जरल जरल गाइड से एगो पैर तोड़ दली मुंगरी के मार से गे मुंगरी के मार से एक काटा तू डांट लली जरल जरल गाइड से एगो पैर तोड़ दली मुंगरी के मार से गे मुंगरी के मार से हे गे मैयो सुन ले नगे गे स्वार्थी खाती बेच देबो सुरमा के हम खेत गे हमरा चंदा का पीटो भी तो सब पर करबो केस गे Pam Pam Raj. KPS Recording Studio, Resna Bazaar. राइटर सुमन कहै छौ मने मोर बचनिया साफ न कहल करे चंदा नटनिया गे चंदा नटनिया सूरज विकास कहै छौ मने मोर बचनिया साफ न कहल करे चंदा नटनिया गे चंदा नटनिया कन्हैया के समझाई दी है मारी तो ने फोन मारी के लाठी नहीं रायापन भेज दे तो रेस गे हमारा बाबू का पीटो भी तो सब पर करबो केस गे KPS Recording Studio, Resna Bazaar, Madhepura।